तूफान फैनी के ओडिशा समुद्र तट म टकराए ले उत्पन्न मौसम के मार के असर रायगढ़ जिला म भी देखे बर मिल सकत हे। एकर बर मौसम विभाग द्वारा जारी सूचना के तहत रायगढ़ जिला के किसान मन ल कृषि विभाग भी अलर्ट जारी कर दिए हे। कृषि उप संचालक एल एन भगत ह बताइस के रायगढ़ जिला म भी फैनी तूफान के असर पड़ सकत हे। ओडिशा के समुद्री तट ले रायगढ़ जिला के दूरी ज्यादा नइ हे। अइसन म इहां भी हल्का बारिश होए के अनुमान हे। कृषि विभाग ह जिला के किसान मन ल सलाह दिए हे के पके हुए फसल ल काट के सुरक्षित जगह म इकट्ठा कर ले जाए। समुद्री तूफान है, एक अभी आइडेंटिफाइड हुआ है कि अभी 2 और 3 मई को रायगढ़ जिला में भी तूफान आने की संभावनाएं व्यक्त की जा रही है। ये भारत सरकार के मौसम विभाग के द्वारा अलर्ट जारी किया गया है। इसमें यह कहा गया है कि फसल जिसकी तैयार है या जो गोदाम के पास बाहर रखा हुआ है, उनको सावधानीपूर्वक अंदर रख लें और नमी से बचाने की पूरा सुविधा मुहैया कर लें। इस तरह से किसानों को अलर्ट किया गया है और इस तूफान में 30 से 40 किलोमीटर प्रति घंटा हवा चलने की संभावनाएं हैं। बारिश भी हो सकती है। हाँ, इसमें बारिश भी, हल्की बारिश होने की संभावनाएं हैं। इसमें क्या है, समुद्र यहाँ से नज़दीक में है, इसलिए इधर तक आने की पूरी पूरी संभावना है।